नमोस्तुते स्वाहा। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते स्वाहा। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते स्वाहा। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते स्वाहा। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते स्वाहा। हे माता महाकाली, मेरे द्वारा किए गए इस अनुष्ठान को, यज्ञ को आप स्वीकार करें और कृपा करके आध्यात्म उन्नति, भौतिक उन्नति प्रदान करें। हे माता, यज्ञ में कोई त्रुटि रह जाए तो आप क्षमा करें। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा।
ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा ऐं ह्रीं श्रीं क्लीं महाकालिके क्लीं श्रीं ह्रीं ऐं स्वाहा।